कि हमला फुल सेफ्टी के साथ, अच्छा। हमन एक ठो हीरो भी एक खरोच नहीं आन दे। बॉलीवुड इंडस्ट्री में मैं लगभग 13 साल की उम्र से मैं काम करत आत हूँ। 13 साल की उम्र से? 13 साल की उम्र से मैं अभी तक के तो 126 फिल्म कर चुके हूँ मैं। 126? छत्तीसगढ़ी कोई ऐसे फिल्म नहीं है जेन ह 15 दिन चले होही। ए माटी पुत्र में 15 दिन तक लगातार फाइटिंग चलत रही। 15 में मुस्कान मैम हीरोइन हवे, त का हीरोइन ला भी आप मन फाइट करवा? हाँ, वो भी करे है। और जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में, मैं आप मन के संगवारी सीएम मानसी। संगवारी हो, अभी हम हवन रायपुर शहनाई गार्डन में, जहाँ अभी बात चलत हे फिल्म प्रचार के। त हम आप मन ला बताना चाहत हन कि हम अभी आए हवन छत्तीसगढ़ी अभी आने वाला फिल्म माटी पुत्र के, जे एक माटी से जुड़े हुए अपन भुइयां के बारे में जो एक फिल्म बनाए गए हे, ओकर बारे में हम विस्तार से बात करबो। हमर साथ में है जो फिल्म में जितना भी आप मन ला फाइट दिखी, वो फाइट एक्शन मास्टर हमर टार्जन सर जी हवे। तो सर जी, जय जोहार आप मन के हमर चैनल में। सबसे पहले आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, सादर प्रणाम, जय जय श्री राम। बहुत बहुत धन्यवाद सर जी। सर, ये आप मन हमन ला ये बताओ कि जो माटी पुत्र फिल्म अभी आने वाला है 12 जनवरी के, तेखर बारे में का कहना है आप मन के? बहुत खुशी हे कि बहुत जल्दी आवत है हमर फिल्म ये अपन माटी पुत्र, और जेमा काम करे में हमन ला भी बहुत मजा आइस हे। अच्छा। और काम भी अच्छा होए हे, फिल्म और जबरदस्त बने हे। ये फिल्म में आप मन के पूरा फाइट के एक्शन के सीन हवे? हाँ, मतलब, टार्जन एक्शन किंग ग्रुप करके, मतलब, यहाँ मोर छत्तीसगढ़ में टार्जन एक्शन किंग ग्रुप एक मोर ग्रुप हवय, हाँ। जहाँ बहुत सारा 35 से 40 फाइटर है मोर। अच्छा। और लगभग हमर 20-22 फाइटर फिल्म में भी काम करे है। और एमा जो फाइटिंग मैं भी करे हूँ, फाइटिंग करवाए हूँ, अच्छा। और फाइट मेकिंग करे लगे हूँ, और फाइट मास्टर हमर सतीश सर। अच्छा। हाँ। तो ये फिल्म में आप मन के सिर्फ फाइट मास्टर के काम हरे कि आप मन एक्टिंग भी करे हो? हाँ, छोटे से रोल भी हवा। अच्छा, रोल भी नजर देखे छोटे से रोल करे हूँ। अब अचानक से का है कि अपन फाइट मेकिंग के नाम से अपन टाइम नहीं मिल पात रहिस हे, जी, जी। जेकर ले मैं नहीं आ पाए और मोला नहीं, मतलब फाइटिंग कराए से टाइम नहीं रहिस हे, जेकर से मतलब फिल्म में फाइटिंग भी नहीं कर पाहूँ। अच्छा। और कुछ कुछ जगह में फाइटिंग करे भी हूँ, लेकिन एकदम सामना नहीं करे हूँ। अच्छा, ये फिल्म में हमला कैसन टाइप के मतलब फाइट देखे बर मिली आप? देखो, सबसे पहली तो ये फिल्म के फाइट ह काफी लंबा समय तक के चले है। अच्छा। अभी तो मोला लगथे कि छत्तीसगढ़ी कोई ऐसे फिल्म नहीं है जेन ह 15 दिन चले होही। ए माटी पुत्र में 15 दिन तक लगातार फाइटिंग चलत रही। 15 दिन तक पूरा? हाँ। फाइट के ही सीन? हाँ, फाइटिंग सीन मतलब लगभग 15 दिन तक के रहिस हे। अच्छा। और हमर जो हीरो है, बहुत अच्छा काम करे, हमर क्रांति दीक्षित भी भैया है, उकर मन के फाइट देखने लायक है, तगड़ा फाइट होए है। बहुत ही अच्छा फाइट है, मतलब जैसे हमला समय दिस हे मन ह, और वो का बोलते हैं, इतना अच्छा सेफ्टी के साथ हमला काम भी करे के मौका मिलिस हवय। काबर हड़बड़ी भी नहीं मिली। कई फिल्म में अपन देखते हो कि 3 दिन, 4 दिन में यार पूरा फाइट ला कंप्लीट करो, भागो, ऐसे वाला। तो एमा हमला समय मिलिस हे और अच्छा फाइट कराए बस। अच्छा, ये फिल्म में मुस्कान मैम हीरोइन हवे, त का हीरोइन ला भी आप मन फाइट करवा? हाँ, वो भी करे है, वो भी अच्छा है, वो तो बहुत ही अच्छा एक्ट्रेस है जेला। अच्छा। और कहा जाए तो हीरो भी बहुत बढ़िया, अरे बहुत एनर्जी वाला हीरो मिलिस हमन ला, और हीरोइन भी बहुत ही बढ़िया है। और कहा जाए तो हमर जो डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, सब एक अच्छा परिवार की तरह में काम करे मिलिस हमन ला। जी। मन अउ कौन कौन से फिल्म में आप मन के फाइट वाला सीन करे हो? अभी लगभग हमर छालीवुड के गिने चुने एक आध दो चार फिल्म में नहीं होबो। हाँ। बाकी लगभग हर फिल्म में मतलब हमर टार्जन एक्शन किंग ग्रुप ही नजर आथे। अच्छा। और सबसे हमर अच्छा संबंध है, सब हमला बहुत प्यार करथे। जी। टार्जन एक्शन किंग ग्रुप के काफी सब लोग मन तारीफ करथे और मतलब हम ही मन ला बुलाथे और लगभग आप हर मूवी में हम ही मन ला देखू। अच्छा। चाहे अगर मास्टर साउथ से भी आही, तब वो टार्जन एक्शन किंग ग्रुप ही लगभग काम करथे। साउथ में भी आप मन के पूरा हाँ, साउथ के फाइट मास्टर आही, तब वो हमीच मन ला बुलाथे। और कोई भी बाहर से भी अगर फाइट मास्टर भी आगे, मन मुंबई से आथे, तब मन हमीच मन ला बुलाथे। और अपन छालीवुड में के काम है तो लगभग हम ही करथन। अच्छा। है ना? खाली टार्जन, टार्जन को बुला लो, टार्जन कर लो, ऐसे टाइप के मतलब सब झन मतलब अब बहुत प्यार करथे मोर से। मोर छालीवुड इंडस्ट्री में मैं लगभग 13 साल की उम्र से मैं काम करत आत हूँ। 13 साल की उम्र से? 13 साल की उम्र से मैं अगर काम करत हूँ, मतलब स्पॉट बॉय से काम करत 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 मतलब अभी छोटे मोटे फाइट मास्टर भी हरव। अच्छा। हाँ, और लगभग अभी तक के तो 126 फिल्म कर चुके हूँ मैं। 126? 126 फिल्म सर, सब नोट, मतलब अपन लिखा है। उड़िया भी फिल्म कर चुके हूँ, भोजपुरी 8-10 भोजपुरी फिल्म करे हूँ, मराठी फिल्म चार पांच फिल्म कर दे हैं, फिर छत्तीसगढ़ी, ऐसे तैसे कर कुरा के मतलब हमर जो गिनती लिस्ट में कम से कम 126 फिल्म मैं कर चुके हूँ। अच्छा। हाँ। अच्छा, ये फिल्म में, माटी पुत्र फिल्म के हम बात करन तो ये फिल्म में जैसे फाइट एक्शन सीन करत, ऐसे कुछ दुर्घटना तो नहीं होइस ना उससे, मतलब जैसे? नहीं, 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 वो कहाँ दुर्घटना, वो तो अपन जो छोटे मोटे चोट वगैरह लग जाते हैं। नहीं सर, इतना बढ़िया हमला टाइम दिए रहिन हे मन हा, जो प्रोड्यूसर डायरेक्टर मन हा, कि हमला फुल सेफ्टी के साथ। अच्छा। हमन एक ठो हीरो ल भी एक खरोच नहीं आन दे हन। हाँ। इतना बढ़िया सेफ्टी के साथ, जो हमर मास्टर जी है, वो मोर बड़े गुरु जी है, ओन हा भी मतलब पूरा सेफ्टी ला ध्यान देते हुए हमेशा मोला बोले, "टार्जन, सेफ्टी बिल्कुल ध्यान दीजिएगा।" मैं बिल्कुल करके सब ध्यान देत रहेन। और वो शायद मोला लगथे कि अभी तक के कोई ला हमर तरफ से कोई परेशानी नहीं होए और बहुत ही बढ़िया मतलब काम होए है। अच्छा। तो मतलब मोला लगथे कि मैं अभी तक के तो 15-15 दिन तक हमन कभी कोनो फिल्म में फाइट नहीं करे हन। अच्छा। लेकिन ये फिल्म में हमन करीब 15 दिन तक के फाइट करे हन। अच्छा। सबके आशीर्वाद हमर सर पे लगे हुए हैं, सब हमला बहुत प्यार करथे, बहुत चाहथे हमर छालीवुड इंडस्ट्री है और सबके दिल पे राज करथन सर हम। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद सर जी। हमर अवइया दर्शक मन ला फिल्म देखे बर आप मन का कहना चाहो? मैं सबो दर्शक बंधु, दाई दीदी, भाई बहिनी मन ला सबो से निमंत्रण है, मोर नेवता है कि आप मन जरूर आहू, अउ ये माटी पुत्र फिल्म ला जरूर देखो। काबर हमर मिट्टी से जुड़े हुए फिल्म है, एकदम साफ सुथरा फिल्म है, किसी प्रकार के फालतू टाइप के मतलब आप ला फिल्म नहीं लगही, अपन माटी से जुड़े हुए है। और यही बीच में आप मन ला बड़े बड़े अपन नेता मंत्री और सबो झन से निवेदन करना चाहूँ, सब दाई दीदी छत्तीसगढ़ के भाई बहन के, सब देश विदेश के सबो झन से निवेदन है, हसदेव बचाओ प्लीज। हमर पर्यावरण है तब हमन हन। अभी आप मन कुछ समय पहले देखे हो, सांस के लिए का कतना कन आदमी भटकत रहिस, सिलेंडर बर भटकत रहिन, है ना? अब वही ह नहीं रही तो फिर हमन का काम के, हमर जिए से कोई फायदा नहीं है। एकर सेती हसदेव बचाओ, आप सबो झन से विनती है। और ये टार्जन आप सबो झन ला सादर प्रणाम करत है। जय जोहार है, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम। जय जय श्री राम। सर, एक इम्पोर्टेंट क्वेश्चन पूछना रहिस आप हाँ सर, पूछिए। आप टार्जन तो नाम पूरा छत्तीसगढ़ से लेकर पूरा साउथ तक मतलब हिट है, लेकिन आपके जो रियल नाम है ते का हरे, तेला बताते। मोर नाम विक्की सिंह ठाकुर है। अच्छा। और का है, बचपन से मतलब लोग कोई जंगली करके नाम से जानथे, कोनो टार्जन बोलथे। और मोर मूवी भी आ है टार्जन करके। अच्छा। बनमानुस एक टार्जन, तो वहाँ से मतलब पहली तो लोग मतलब टार्जन करके जानत रहिस, लेकिन उतना ज़्यादा नहीं जानत रहिस। जब मोर फिल्म आइस बनमानुस एक टार्जन, तो टार्जन, टार्जन तो वहीं से सब मतलब टार्जन। अब विक्की सिंह ठाकुर कहे बर मतलब लंबा चौड़ा नाम हो जाथे, टार्जन, सबके दिल पे टार्जन। अच्छा। और मतलब मोर फिल्म भी है टार्जन करके। मैं अभी मोर एकर बाद में मोरो फिल्म आवत है भाई भाई के मया, जेला मैं खुद डायरेक्ट करे हूँ, मैं हीरो भी हूँ। और सबसे आशा है कि पहली तो ये फिल्म ला देखो, ओकर बाद वो फिल्म ला देखो। ठीक, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के कीमती समय हमला दे हो। तो संगवारी हो, हमर साथ में हवे टार्जन जी, और आप मन भी आवो माटी पुत्र फिल्म देखे बर। 12 जनवरी को फिल्म लगत है, बहुत सुंदर पारिवारिक फिल्म हवे। तो बस इसने मया दुलार बनाए रहू। तो ठीक है, चलथन हमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय सीताराम सर। जय सीताराम।